बलरामपुर के नवाडीह गांव म समाज सेवी संतोष यादव ह मानसिक रूप से विक्षिप्त सियान मन के करिन मदद, अस्पताल म इलाज बर करिन व्यवस्था। बलरामपुर जिला के रामचंद्रपुर विकासखंड के अंतर्गत नवाडीह में एक अज्ञात मानसिक विक्षिप्त वृद्ध हा बहुत दिन से यात्री प्रतीक्षालय में ही निवास करत रहिस हे और वहां से कहीं ना जा करके खाना पीना भी बंद कर दे रहिस हे। गर्मी के मौसम में ओखर बहुत तबीयत खराब होए के स्थिति में एक सामाजिक कार्यकर्ता इंदेश यादव ह संतोष यादव के संग मदद करके त्रिकुंडा थाना क्षेत्र में सूचना दिस। ओखर बाद ओखर साफ सफाई करे के बाद ओला स्थानीय जिला अस्पताल में भर्ती कराए गिस हे। डॉक्टर मन बुजुर्ग के इलाज करे के बाद ओला अंबिकापुर के मेडिकल कॉलेज अस्पताल में भर्ती करा दे हें। संतोष यादव के ये समाज सेवा के प्रकल्प ला देख करके आसपास के लोगन मन भी और गांव के निवासी मन भी ओखर काफी सराहना करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।